पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति। पी मलिक। काल भी आ रहा था, म्हारे देख के मुंह म्ह तै लिकड़ जा है, एक एमएलए आ रहा था, एमएलए के कई मंत्री थे आले होएगी बात। बोला, भाई, 32 एक वोटां तै जीत रहा, मायो तो ऐसा हो रहा है यार, एक आधा बालक गंडे डोरियां तै पैदा नहीं हो जाया करे, सारी हाण बीमार रहा करे। मखा बेरा ना कोड हाणा हाई कोर्ट के ऑर्डर आ जा, जीत तो न्यू जीत्या रे, जो रोहतक तै जीत रहा 3.5 लाख तै। लांडे सौदे का के मना हो, कैसेट में वाहे भर दी लांडे सौदे वाली। यो भी एक ऐसा सौदा है, सब के इस पर ठीक कह रहे थे वो बच्चे। जो सभ्य देश हैं जैसे न्यूजीलैंड, ऑस्ट्रेलिया, 16 साल तै नीचे का जो बालक होगा उस पर बैन है मोबाइल का। क्यों? म्हारे आले तै चाहे बड्डा हो चाहे छोटा, उल्टी बात ने पकड़्या करें, बैन ला देंगे तो और घणा। जित न्यू लिख रख्या होगा बैन, आड़े पेशाब करना मना है, उड़े खड़े होके धार मारेंगे। और जब ना लिख रख्या हो, देखा था ना भी मुत्ते। एक बात का नंबर आया है, बीच में फिर दानियों के नाम बोले जाएंगे। और हमारी बात कहां से? देखो भाई, कुछ समाज भी ऐसा हो गया कि भाईचारा जो बिगाड़ते हैं या बिगड़ भी रहा है समय के अनुसार। ना तो भाई कैसी कोई चीज नहीं होती लोगो। महाभारत के युद्ध में दोनों सेनाएं आमने सामने हो जाती हैं। जब कृष्ण जी ने कहा युधिष्ठिर से, भाई देखा, मैं एक बार फेर चल्या जाऊं दुर्योधन के पास। ने बोला, जी हम तो पहले भी कहाँ थे। क्योंकि द्वारका में दुर्योधन भी और अर्जुन भी दोनों कृष्ण जी से सहायता मांगने गए थे। ने बोला, भाई मैं तो रिश्तेदार हूं, मैं तो एक की तो कोशिश ही नहीं कर सकता, मांगो तुम। दुर्योधन ने तो फौज मांगी थी लोगो, और अर्जुन ने अकेला कृष्ण मांग्या था। आमने सामने सेनाएं खड़ी और कृष्ण जी दुर्योधन के पास गए, ने बोला, भाई थारे भाई भाइयां का यो रोला है, देश कट के मरेगा लोगो। 64 करोड़ आदमी कट के मर गए, 18 अक्षौणी दल। ने बोला, रे वो बच जाएगा नाश होण तै, तो वो पांच गाम दे दे, वो बच जाएंगे, वो भी तेरे भाई हैं। अर ये बूढ़े बैठे, ये फीते तो कदे धरे नहीं, 50 साल पहले ही पर लागे हैं धरण। ना ते न्यू कहते भाई न्यारे होते, भाई तू उस पौली में रह जाइए, तू उस घर में बना लिए, तू उड़े घेर में बना लिए, किसी ने टेक्या था फीता, भाई ये 2 गज फालतू या 2 गज घाट सै। अरे भी सा काम हो रहा है, 4-4 इंच पर कत्ल हो। दुर्योधन ने बोला, आप तो पांच गामां की कहो हो, मैं सुई की नोक टिके इतनी जगह नहीं दूं, जी तै मारूंगा। ने बोला, रे दुर्योधन, तेरे भीतर जगह कोई ना भाई। जगह की अलग बात हो है लोगो, दो भाइयों का रोला था, रोला कोर्ट में चला गया। आपस में कई साल हो गए बोलने, लेकिन तारीख तो एक जगह लाग्या करती, उस जगह दोनों भाइयां ने एक दिन जाना पड़ता। एक दिन आगे आगे उसकी चादर घिसड़ती जा, और वो पाछला बोल्या करता ही नहीं, वो खंगारिया करे, रे किसा की चादर घिसड़ा हो। कई बार कही, उन्ने सोची, भाई तेरे तै बोले कई साल हो गए, के बेरा किसने कहता होगा, क्यों एक और पंगा करे। फिर अरे दुनिया आंधी हो रही, अरे दिखता ही कोन्या, चादर का नाश कर दिया। उन्ने सोची, भाई और तो कोई आदमी कोई ना, कदे तन्ने कहता हो। देख्या तो उसे की चादर घिसड़े थी लोगो, चादर ने संगवा के उड़े बैठ गया। ने बोले, आजा भाई, रे इतनी भीतर में जगह है तो कोर्ट में के करांगे, आड़े बैठ के फैसला कर लेंगे। ने बोला, रे भीतर जगह कोन्या, और तेरे मारे ना मरे मैं दुर्योधन। और एक बात में क्या कहा, क्या कहते हैं कृष्ण जी? सखर में होते। जळ्या नहीं करते। अर खरे आदमी मुंह पे कह दे, टळ्या नहीं करते। भाई की आब सखर में होते, जळ्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टळ्या नहीं करते। भाई की आब सखर में होते। ये भाई ने इनाम दिया, बड़ा बड़ा धन्यवाद। और रामचंद्र मुंडलाना से हमारे साथी, हमारे बड़े भाई 200 रुपये इनाम के देते हैं। और राम कुमार जो हर साल 1 लाख रुपये देते हैं, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये पी मलिक चैनल, ये जो चैनल चला रहे हैं मेरे भाई मलिक साहब, 100 रुपये इनाम के देते हैं। पहली कली में क्या कहा? न्यू बोला, रे दुर्योधन, ना तो छत्री का धर्म निभाता, ना गृहस्थी का। गृहस्थी का धर्म है अतिथि देवो भव। अतिथि और मेहमान में भी फर्क हो है लोगो। मेहमान तो है बटेऊ, भाणजा, रिश्तेदार, भाई फलाणे दिन मेहमान आओगे। और अतिथि होता है जो राह चालता कोई बळद ले रहा है, भाई दूर जाणा है, मैं डटूंगा, जिसका नी बेरा कोढ़ आणा आ जा। कोई सा फर्ज नहीं निभा रहा। अर दगे तम भाई न्यारे पट हो, थारी माटी पिट जाएगी। कौन बा न्यारे पिटे, न्यारे न्यारे पिटे, अरे न्यारे पटे पाछे। क्या कहा दादा ने? राकेश कुंडू जी बजेवा से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। क्या कहा? ओए इज्जत मान द्रव्य धन मिलता। इज्जत मान द्रव्य धन मिलता। ये कर्मां के बाटे ते घर बारी के दोष लग्या करे, मंगते के नाटे ते घर बारी का धर्म सफल हो, अतिथि डाटे ते। ओ कुल की आब बिगड़ जाती है, कुणबे के पाटे ते। और का गल काटे ते, और का गल काटे ते, फड़ा नहीं करते। भाई की आब सखर में होते, जळ्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टळ्या नहीं करते। भाई की आब सखर में हो, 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 हो। एक लाइन है दादा की, पन्ना पेट का जीव सफाई हो सै बात की। शब्द बता दे है कि इसके भीतर में के सै, यो किस बल बोल रहा है। न्यू बोला रे, इसी चोट सै तेरी तै शब्दां की किसी बताई। नए बालकां नै तो बेरा कोन्या, पर बहुत से हाली बैठे होंगे जिन्होंने बळदां का हल जोड़ राख्या। सांझ के फाली कढवाण जा रे थे लुहार के धोरे, ताती फाळी करके एक वो पत्थर सा लोहे का जिसको ऐरन कहते, एक लुहार तले बैठा रहा करता, संडासी तै पकड़ के अर वा छोटी सी हथौड़ी फाळी पे न्यू मारता। जित वा हथौड़ी लागती ऊपर जो लुहार खड़्या रहा करता, इतना भारा घालने, ओ हांगा लाग उड़े, हाँ, हाँ। जित वा हथौड़ी टकती उड़े बधा देता वो फाळी ने। तो लोगो, चोट उस भारा घण की, छोटी सी हथौड़ी की फालतू। देखिए दादा ने के उदाहरण दिया है। उस हथौड़ी की फालतू है, मेरे साले की नास तो वा ए करावै थी, जित टक्कै थी उड़े आवै था वो घणे। ओ एक काम कर रहा है, क्या कहा? ओए दुनिया के मां कदे सजे ना। ओ दुनिया के मां कदे सजे ना। ये रे काग हंस की जोड़ी, जो अपनी आप बड़ाई करते, उनकी इज्जत थोड़ी। तीनों चीज खसम बिन सूनी, धरती बीर और घोड़ी। ओ तेरे बोलां की चोट सी, जणु घण के साथ हथौड़ी। ओ गेले के मां लाल करोड़ी, ओ गेले के मां लाल करोड़ी। ओ लड़े नहीं करते भाई की आपस घर में होते, जड़्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, वो टला नहीं करते। भाई की आपस घर में, अरे बोल मेरी तकदीर में क्या है, मेरे हमसफर ये तो बता। जीवन के दो पहलू हैं, हरियाली और रास्ता। बोल मेरी तकदीर में क्या है, मेरे हमसफर ये तो बता। जीवन के दो पहलू हैं, ओ हरियाली और रास्ता, ओ हरियाली और रास्ता। सुरेंद्र शर्मा जी बिंजोल से 100 रुपये, शर्मा जी का बड़ा धन्यवाद। तीसरी में के कहा? दादा ने दो चीज बताई, एक तो कविता और एक ज्योतिष। इसमें शब्द की पकड़ हो है, हरफ जे उल्टा सुल्टा लाग गया तो तुकबंदी नहीं बनेगी। इसी प्रकार वशिष्ठ मुनि से हरफ गलत घल गया ज्योतिष में। होणा था राज तिलक और होया 14 साल का बनवास। न्यू बोला रे जो प्यारे ते बेईमाना करे, भाई ते दगा करे, ओ आगले जन्म में सर्प बण्या करे। और दुर्योधन दो चीज बहुत वारी गळ्या करे, बहुत वारी मर्या करे। कौन सी? पत्थर और राजा। भाई का बड़ा धन्यवाद। पत्थर नै आड़े गाड़ दो, 500 साल पाछे भी न्यू का न्यू नफे दाना की तरियां लिकड़्या होगा। और राजा, देखिए, रहमान का कुणबा, उसको देश निकाला दे दिया था 20-25 साल पाछे, परसों परले दिन फिर राजा बन गए। और सारे देश में हिंदू मुसलमान हो रही है, और वह शेख हसीना हमारे देश में रहती है, करोड़ों का खर्चा है। जब राजा आके में बिगड़ लेते, ये बोदे बोदे मरेंगे। क्या उदाहरण दिया दादा ने। ये कृष्ण भगवान जी, 500 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई काला जाक्सी से 100। 100 रुपये और जिन भाइयों के नाम रह गए, बड़ा बड़ा धन्यवाद। क्या कहा? ओए जिसकी रैयत, या कली कह लेण दे, ओ कली कह लेण दे, पैसे तो मैं दे दूंगा तन्ने। कल बैठ जा, बैठ जा, जोटा ला ले। भाई बहुत रुपये दे दिए, कली कह लेण दिया कर तो। नफे तो बतला ले यार, आगनी कहूँ इतने। ये कली के बिचाले भी जब पैसे दे हैं, स्वाद साथ, स्वाद के नाश हो जाए, हम तो कहाँ के? ये ना लिया जब मर गए, ये ना थे जब सुखी थे। कोई पैसे नहीं दिया था। 50 साल पहले छोटे छोटे जब गाया करते, क्यों हो गया एक आधा को रुपया देता ना, प्यार तो सुण्या करते। ये भी रुपये भी घणे हो गए। पहले तो देखण में फीस भी दाता कई बे कोथली का जेवड़ी सी खोल्या करता, जब न्यो करके न्यो देखिए एक अठन्नी है, एक चवन्नी है। पहले तो लोगों दो ही चीज थी, टोटा अर ढेरे, तीसरी चीज ना थी। ये दोनों चीज खत्म होगी मेरे साले की। वो ढेरे बेरा ना कित गए, अर न्यो टोटा। ना तो गोज में पीसे नहीं हुआ करते, किसे धोरै पैसा था तो घरां ए पाया करता। अरे भी साहब गोज में सै कई फोन में, घरां ना है कुछ भी। घरां तो फरद फरद धरी हैं, किल्ल्यां के उन्हें टकाउण लाग रहे हैं। अर जिसकी रैयत सुख ते बसती, ओ जिसकी रैयत सुख ते बसती, ओ भक्ति पार नरप की, ज्योतिष और कविताई खातिर चाहिए पकड़ हरफ की। पांडु लोग बड़ाई करते दुर्योधन ते तरफ की। जो प्यारे ते दगा करे, योनि मिले सर्प की। ओ राजा पत्थर ढाल बर्फ, राजा पत्थर ढाल बर्फ, दया नहीं करते। भाई की आपस घर में हो जाए, दया नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, दया नहीं करते। भाई की आपस घर में हो। कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचता। ओ कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचता। ओ धरती चंद सितारे नचते, सारे भगत तिहारे नचते। धरती चंद सितारे नचते, सारे भगत प्यारे नचते। राधा नचती, सारा आलम तकदा। ओ कृष्णा तेरी मुरली पे भला कौन नचता। ओ कृष्णा तेरी मुरली पे भला कौन नचता। ये भाई कृष्ण फौजी, 100 रुपये बढ़ा देना चौथी में। राजा पाथर ढाल बर्फ की, गल्या नहीं करते, और सारा सौदा दुर्योधन कर्म का। सबका एक सा नहीं है लोगो। दो किल्ले हैं, डोले के डोला लाग रहा है, एक सा खात, एक सा पाणी, एक सा बीज, एक सी जोताई। और सिर मार लियो पर एक से दाणे कोन्या हो, घाट बाध होंगे। इसको कहते हैं यो कर्म जो लिखा रहा है। जिसके जो कर्म में है, देखे दुर्योधन, अपने तो इन्हें बंदे ने तकलीफ नहीं दिया करे, दया नहीं करे, तम 100 भाई सो, वे पांच सैं। क्या कहा? ओ एक कर्मा के अनुसार करें। ओ कर्मा के अनुसार करें। सब अपने धंधे नै, किसे की जिन्नस महंगी बिक जा, कोई रोवे मंदे नै। बड़े बड़्यां के गल घोटे इस माया के फंदे नै। लख्मीचंद शरण सतगुरु की, नेत्र थे अंधे नै, अपने तै ही ना बंधे नै, अपने तै ही ना बंधे, पर दया नहीं करते। भाई किया बस कर्म होते, दया नहीं करते। करे आदमी मुंह पे कह दे, दया नहीं करते। गंगा जल पानी अमृत धर धर बहता जाए। युग युग से इस देश की धरती तुझसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत धर धर बहता जाए। फूल सिंह मंडलाना जी 100 रुपये बढ़ा देना।